वीडियो को लाते देखो भाई, मजा आने वाला है। ना तोर लगे गाड़ी कागज, दो पुलिस वाले के हेलमेट लगेले वाले कैसे चालान कटी नहीं साहब, फंसा दिया रे भाई। अच्छा वीडियो के अंत तक बने रहिएगा, मजा आने वाला है। हेलमेट कहाँ बा? वीडियो अच्छा लगे तो शेयर कीजिए, लाइक कमेंट। हेलमेट कहाँ बा तो? साहब हेलमेट नहीं खे। गाड़ी कागज ई करे ना तोर लगे लाइसेंस, ओह माय ना गॉड, गाड़ी के कागज बा, खांसी वाला है भाई। तो पुलिस वाले को ही परेशान करके रख दिया है। अरे साहब छोड़ दी। इससे पुलिस वाले कैसे छुटकारा पाएगा ये तो समझ में नहीं आ रहा है। पेज पे नए हो तो पेज को फॉलो कर लीजिएगा, ऐसा इंटरेस्टिंग वीडियो जो हम लाते रहेंगे।